जाथों नी। ले आ, मैं कका घर डाहन भैया मन ला राखी बांधे बर जाथों ना। आई, तोर कका घर डाहन तोर भैया मन ला राखी बांधे बर जात हस? हाँ। जाए बर जात हस नोनी, पर शाम होए से पहली आ जाबे। आ जाहूँ या। नोनी। हाँ। अब वो हर साल के बात हे, याद हे नहीं? आई, ओला कैसे भुला जाऊं भौजी? कि हमन हर साल रक्षाबंधन के दूसरा दिन माता रानी के मंदिर में पूजा अर्चना करे बर जाथन। नोनी। हाँ? जब जात हस ना, जम्मो तोर संगी संगवारी मन ला बताबे कि काली माता रानी के मंदिर जाबो कहिके। हाँ भौजी, ले बता दूँ या। ले जा या। हाँ या। बाबू। भौजी। जब बेरा ल देखाथों। हाँ। जाहू कि भाई बहिनी के मया में भुलाए रहू या। रायपुर ले आए तब कहत रहे, हाँ। भौजी मोला एक दिन के छुट्टी मिले हे, अइसे कहिके। सही बात हे भौजी, वाकई मैं तुंहर मया म भूले जात रहेंव कि मोला शाम तक वापस जाना हे। अच्छा करे भौजी, ख्याल दिला दे। ए भैया। हाँ भाई। मैं बोले रहेंव ना, मोला एक दिन के छुट्टी मिले, शाम तक वापस जाए ल पड़ही। सही बात हे। समय हो गे भैया, मोला वापस रायपुर जाए ल पड़ही गा। भाई, अरे जीवन जी बर तो जाए ल पड़ही भैया, जाए ल तो पड़ही गा। हाँ भैया। ये बेटा बेग। हाँ भौजी। रायपुर में जाए के बाद फोन लगाए बर मत भुलाबे बेटा। जरूर भौजी, मैं रायपुर पहुँचते ही फोन लगाहूँ, रायपुर पहुँच गेंव। खुशी रह जात हूँ भौजी। नोनी के भैया। हाँ गौरी। बाबू अतका दूरिहा कहाँ एके झन रेंगत जाही वो? हाँ। जाओ ना, कनिक मोटर स्टैंड ले छोड़ के आ जाहू या। ठीक हे, मैं मोटर स्टैंड तक पहुँचा के आ जाहूँ। ले जाओ या। ले चल भाई। चल भैया। ये मन्नूलाल। भैया। ए मोटर स्टैंड में बस खड़े हे भाई। बस खड़े हे भैया। पर जाए के पहिली मैं तोला एक ठन बात मैं बताना चाहत हूँ। का बात हे भैया? देख मन्नूलाल। हाँ। हमर बहिनी चंपा के शादी ला ओ बिहारी बाबू कले 50,000 रुपया कर्जा करके शादी ल करेन। हाँ, एला तो जानत हूँ भैया। ये बात हमर बहिनी ल बिल्कुल जानकारी नहीं होना चाहिए ना। काबर भैया? काबर? मान लो कोई जानकारी होत हमर बहिनी ला, तो बहिनी के दिल में दुख होही कि देख तो दोनों भाई मन कर्जा बोड़ी करके मोर शादी बर बिहाव करे हे कहिके गा। सही बात हे भैया, ए बात ला मैं चंपा ल कभू नहीं बतावँव गा। अउ जैसे ही पैसा के व्यवस्था होही ना, हाँ। ते बिल्कुल ते भेजवाही देबे भाई। हाँ भैया, उही पैसा खातिर तो मैं ओ काम में गे हँव। जैसे मोर पास पैसा के व्यवस्था होही, आप ला खबर दूँ भैया, पैसा ले बर आ जाबे अउ लाके बिहारी बाबू कर्जा ला अदा कर देबे भैया। मुक्त कर देबो। हम सदैव ओकर कर्जा ले मुक्त हो जाबो भैया। अउ ते, हाँ। जैसे ती रायपुर पहुँचबे, अउ मोर कर बिल्कुल ते फोन लगाबे कि भैया, मैं रायपुर शहर पहुँच गे हँव कहिके ना। हाँ भैया, मैं रायपुर पहुँचते ही फोन लगाहूँ। ले ठीक हे भैया। ले ठीक हे भाई, ले खुश रहो ना। जात हँव भैया। भाई तो चल दिस अपन नौकरी में, बहिनी चल दिस भाई मन ला राखी बांधे बर, तो घर में रह के मन का करबो? थोड़किन खेत डहन जाथों। अरे खेत के का हाल चाल हे? थोड़किन मैं घूम के आ जाथों। अरे मनी बाबा। सरकार। अरे जब मैं सड़क में चलता हूँ जी। तो लोग मुझे देखकर अरे डर जाते हैं रे। डाकू आगे कहिके। अरे डाकू क्या होता है? शोले पिक्चर के गब्बर सिंह सरकार। अरे हम उसके बाप हैं रे। ओकर ले बड़े वाले खब्बर सिंह। ए मनी बाबा। सरकार। और जब मैं इस गांव की गलियों में चलता हूँ ना जी। तो लोग मुझे देखकर अरे सलाम ठोकते हैं रे। मुनीम। सरकार। मैं बिहार से इस छत्तीसगढ़ अपना धाक जमाने आया हूँ रे। उहाँ तुँहर दाल नइ गलिस होही। क्या बोला रे? कहीं नहीं कहे सरकार। और आकर मैं इस गांव का सरकार ही बन गया। जी। अरे जहां तक तुम्हारी नजर जा रही ना, वहां तक की जमीन मेरा है। ओकर ओ पार के 15 डिसमिल हा। अरे! आपे मन के सरकार, आपे मन के। और सुनो। हाँ। हाँ। ये जो तालाब दिखाई दे रहा है ना, जी। वो भी मेरा है। उहाँ के माछ मछरी। वो भी मेरा है। उहाँ के कीरा मकोड़ा। ये गांव वाला मन के सरकार, गांव वाला मन के। और सुनो। हाँ। इस गांव से बाहर जो मैदान है, जी। वहाँ दुर्गा मंदिर है। हाँ, हाँ, हाँ। उसे तो हमारे पूरे गांव वालों ने मिलकर बनाया है। बने करे। लेकिन पुजारी मैंने अपने हिसाब से रखा हूँ। काबर नहीं रखहूँ, खाय पिये ल मिलथे। समझदार हो। एक काम करते हैं, हाँ। मंदिर तरफ चलते हैं, माता रानी का दर्शन करते हुए अपना हवेली निकल जाएंगे। चलो। चलो भैया। अरे मुनीम। सरकार। घर में तो पहुंच गए। जी। कुर्सी लगाओ। ठीक है। अरे वाह, क्या बात है सरकार। बोलो बेटा। कोई चीज का आवश्यकता है सरकार? वैसे तो आवश्यकता बहुत है, पर क्या पूरा करोगे? अरे पूरा करेंगे ना, क्यों नहीं करेंगे? अवश्य पूरा करेंगे, पहले बतलाओ तो सही। तो ठीक है। हाँ। यहाँ से मोटरसाइकिल लेकर निकलो बालोद। अच्छा। वहां से एक बाटल दारू और एक खड़ी देसी मुर्गा लेके आना। अरे लेकर आ जाएंगे। उसको तरीका से बनाना। अरे बनवा भी देंगे। फिर हम दोनों मिलकर क्या बात है। पी पी के, चुचर चुचर के, गिथमोल गिथमोल के खूब खाएंगे। हरामखोर, मैंने बोला बेटा कुर्सी लगाने के लिए, स्वयं बैठ गए रे। मैं दार भात खा लूँ दादा, फेर ये कुकरी दारू नहीं खांव। अच्छा, मार जब पड़ता है, नानी याद आता है, साफ कर इसे। ठीक है। बैठो सरकार। ठीक है, बैठ जाएंगे। अब एक काम करो। बताओ। बही खाता खोलो। ठीक है। कहाँ जा रहे हो रे? बहरी फाटक खोले ल केहेंव का? अरे, तू बही खाता भी नहीं समझते रे? हाँ। ये जो हाथ पकड़े उसको बही खाता बोलते हैं। इसको हम रजिस्टर बोलते हैं। अच्छा। और मैंने इस गांव के गरीब लोगों को ब्याज जो पैसे देने हैं, हाँ। उसका ब्याज मूल टोटल मुझे बतलाओ। ठीक है। क्या हुआ रे? पत्ता ल त पलटान दे करो। अरे जल्दी करो। हाँ, ये वाले महेंद्र देशमुख। अच्छा। जो कि ग्रामीण पटेल है। अच्छा, ठीक। उसको 20,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बनाए रे? 10,000। टोटल कितना हुआ? 20,000। इधर आ रे। हाँ? नाम क्या बोला रे? महेंद्र देशमुख। उसको कितने हजार रुपये दिए? 20,000। तो ब्याज कितना बनाए रे? 10,000। तो टोटल कितना हुआ? 30,000। ऐसा बोला करो। ऐसा सुना करो। अरे! आगे बोलो। आगे मानधाता कोकिला। अच्छा। इसको 30,000 दिया हूँ। अरे, इसका ब्याज कितना बनाए रे? 15,000। टोटल कितना हुआ? 45,000। शाबाश। वेरी गुड, गोटी माटी। अरे, तू इंग्लिश भी बोल लेता रे? वो थोड़ी थोड़ी। थोड़ा बहुत बोल लेते हो ना? हाँ। आगे बढ़ो। आगे शंकर लाल। अच्छा, याद आया। शंकर लाल को मैंने चंपा के शादी में 50,000 रुपये दिए थे। एकरे ब्याज ज्यादा बनाए। अरे, कितना बनाए रे? 50,000 बनाए। मतलब 1 लाख रुपया हो गया। साथ में नहीं। हाँ। चक्रवृद्धि ब्याज जोड़े हों। क्या बात है मुनीम, तू चक्रवृद्धि ब्याज भी लगाना सीख गए क्या? बिहारी संग रहि के बिहारी दिमाग। अच्छा, बिहारी दिमाग लगाना सीख गए ना? जी। तो चक्रवृद्धि ब्याज कितना लगाए रे? 50,000 लगाए। टोटल कितना हुआ? 1.5 लाख। क्या बात है मुनीम। ठीक है, हंसना भी चाहिए, सेहत के लिए अच्छा होता है। बही खाता बंद करो। ठीक है। अच्छा मुनीम। हाँ। एक बात मुझे और याद आय रे। कते वाला? चंपा जो है ना, हाँ। वो राखी बांधने के बहाने मुझसे मिलने आने वाली थी। ये कते चंपा है सरकार? अरे वो रे। अरे वो रे। अच्छा हाँ, जेकर प्यार में तुमन दू चप्पल मार खाय रहे। अरे, एक काम करो, वो जरूर मुझसे मिलने आएगी, दरवाजे पर उसका इंतजार करो। ठीक है। हाय रे मुनीम, सासू, सासू, सासू। हाय रे टूरी, चंपा, चंपा, चंपा। कस मुनीम? का ये? भारी स्मार्ट नजर आत हस। वाह, तहूँ बम दिखत हस या। काबर नी दिखबो, अपन प्यार से जो मिले बर आय हन। अइसे? कइसे? का? तोर सरकार कहाँ हे? घर में। तो जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा। ये टूरी अइसे गाल ला छुइस नी, मत्त गुदु गुदु लागिस या। ए मुनीम सत्तू। का ये? जा ना। कहाँ? कहि दे। काला? कि चंपा आही कहिके। ये टूरी अइसे हुद्दा मारिस नहीं, मोर दिल धक ले करिस या। काय? जाबे कि नहीं जास? जावत हँव ना। तो जा ना तो। हाँ। सरकार, ये सरकार। क्या बात है रे? चंपा। अच्छा, चंपा आ गई क्या? आई है। तो जान उसे बुलाओ ना रे। हव ना। ये चंपा। कस मुनीम? आया। कइसने झटका चौंका के मार डारे का? कहाँ या? एकेच कनी कोचके हँव। ये कर कोचके हँव कहि कथे, ओ कस ऊपर कोचकथे। कइसे? का ये? का कहिस तोर सरकार? बलाथे। बलाथे? हाँ। मोला? हाँ। चल, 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 चल। चल, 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 चल। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। ये दे, अइसने छतमाल बना नहीं लागे। क्या बोला रे? मैं कहीं नहीं केहेंव सरकार। क्या बात है चंपा? यार, इस बार मुझसे मिलने आए तो बहुत देर लगा दी, क्या बात है? कस बिहारी बाबू? हाँ? तोर पास अतिक धन दौलत हे, जमीन जायदाद हे, तेला तेकर हुलदान करबे का जी, एक बार भी फोन लगा नहीं सकस। आहा, तोर बर ताजमहल बनाही, ताजमहल। हैं? यार चंपा, जब भी मैं तुम्हारे पास कॉल करता हूँ ना, भगवान कसम चंपा, कवरेज क्षेत्र ले बाहर बताथे यार। अरे, तो हर समय तुम्हारा मोबाइल व्यस्त रहता है यार। व्यस्त नहीं बताही बिहारी बाबू, तैं जानत हस हमर गाँव में टावर नहीं रहय तेला। हम तो घर के सारी काम काज करके बाहर आंगन में निकल के देखथन, हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस तो मोर प्यार से बात हो जातिस कहिके। तोला पता हे, जब नीचे आंगन में टावर नहीं आय ना, तब भरे मंझनिया ऊपर छत में जाके देखथों, हे भगवान, एक बार तो टावर आ जातिस तो मोर प्यार से बात हो जातिस कहिके। त व्यस्त काबर नहीं बताही यार? ए चंपा, अरे रूठना अच्छी बात नहीं है यार। यार चंपा, तू कभी अपने अंदर कभी झांक कर देखी चंपा? अरे तू कितनी खूबसूरत है यार। अरे लाखों में एक है चंपा। अरे भगवान ने तुम्हें कितने फुर्सत से बनाया होगा, वो वही जाने चंपा। ये चंपा, का? तोला के झन भगवान मिलके बनाय हे? ए चंपा, अब तो मान जा यार। नहीं मानेगी तो सुनो चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। आदाब हे, आदाब हे, आदाब हे। अभी आधा बाँचे हे सरकार। सही बात है मुनीम। सुन रही चंपा, अरे परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। चंपा, मैं तुम्हारे प्यार में इतना बदनाम हो चुका हूँ कि लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। अरे ठीक है बाबा, अरे मुझसे गलती हो गया, अब मैं अपना कान भी पकड़ता हूँ और तुमसे माफी भी मांगते हैं यार, अब तो माफ कर दे चंपा। बिहारी बाबू। हाँ। मैं तो तोर ई सब अदा में एकदम फिदा हँव यार। अच्छा। सुनत हस? अरे बोलो, बोलो। प्यार के नशा हे जानेमन। क्या बात है! प्यार के न सही जानेमन। आहा। इसे उतारूं कैसे? और दिन तो गुजर जाती है बिहारी, पर रात गुजारूं कैसे? जतिक बेर ले आ हो, ततिक बेर ले मोला बनात हे उल्लू। जतिक बेर ले आ हो, ततिक बेर ले मोला बनात हे उल्लू। एकरे सेती खात हों मैं, हाँ, बाबा जी के ठुल्लू। अरे, ओए। इधर आ। काय? वो दुकान दिखाई दे रहा है? दिखत हे ना। एक काम करो बेटा। बताओ। उस दुकान में जाना। हाँ। और वहां से वो लेकर आना। हाँ, हाँ। लेकिन यहाँ से जल्दी जाना और देर लगा कर आना। मैं जान डरेंव। क्या समझे रे? जब जब ए टूरी चंपा आथे, अरे मुनीम, दुकान में जल्दी जाना, देरी से आना कथे। अरे! रेंगत हों के। जा सकते हो। रेंगत हों। हाँ बोलो चंपा, क्या बात है यार? बिहारी बाबू। हाँ? तैं तो मोर दिल दिमाग में अइसे बस गे हस कि जहाँ भी देखथों ना, सिर्फ तैंच नजर आथस यार। अच्छा। सुनत हस राजा जी? अरे बोलो, बोलो। तोरे मन म रइहौं पिया, तोरे मन म रइहौं पिया, बन के बिजुरिया। क्या बात है रानी। धीरे से चुम्मा ले ले। डार के नथुनिया, धीरे से चुम्मा ले ले। डार के नथुनिया, तोरे मन में रइहौं पिया, तोरे मन में रइहौं पिया, तोरे मन में रइहौं पिया, बन के नथुनिया, धीरे से चुम्मा ले ले। सरकार, ये दे सुलग गे। अरे! रतिहा के सैया मोला लागे दूध कासी। अच्छा। तोर बिन राजा मोला लागे दूध कासी। तोर बिन राजा मोला लागे दूध। सैया बिजलिया मोरे हो, सैया बिजलिया मोरे, सैया बिजलिया मोरे, जन्नत रतिया। ये दे, ठूठी वाला बाची सब। अरे! डार के नथुनिया।